केन कथा लिखिछन जानु छ पिला कथा निजे मले निजके चिहासी आर चिहासी कहा के एंता जणे मरि जाई छी जे सीते जाउ छे दिहे की काना लिखिछन से पिला किए जे सब पर देह थरी उठु छी ही सुन सुजने देई मन ए घंटा घंटा कह जे छो ए कुंठ मरण हरिया ये सुन सुजने मोर देई मन पुराण हो मुई तो कहूची पुराण रो विधान हो सुन सुजने देई मन राजन महादानी होइतिले सूर्यजन अरे तू अंते जाहेला सुन सुन दई मन पुराण रो कथा तो कर हे कर श्रवण सुजन हो सुन सुजने दई मन पुराण हो तो कहूची पुराण रो दिने दान भितरे महादानी थिले कर्ण कर्ण अच्छा गुटे कथा कहबो पिला दानी काहे के कहा जैसी हां आ दाता काहे के कहा जैसी ए मा जेने मंगले देसी सटा हला दानी कर्ण थिले दानी जे मागु थिला ताके से दान करथिले आर दाता काहे के कहा जैसी क्वेश्चन मन जानी करी जेने देसी सटा हला सता हला दाता माता मने हमर मन जानी करी जेने इटा हला दाता आ आमे जदी मांगमु बेले से मन देबेले सेरा दानी तो महादानी कर्ण गर्व कले जे मो ठाउआरो दान दानी बेरो किए नै न गर्व गंजन नरहरि गर्व न सहंती कहारी कीट पतंग जीव पर जे कोनोसी जीव जदी गर्व करबे भगवान सही नै पारन गोड़ गोड़ छाट करो अंत कर अंत नहीं कर 14 वर्ष वनवास केले राम लक्ष्मण सीता पंचकोट रे जे राम कहूतिले राम कोहे लक्ष्मण के के संकेत देले राम कहला 14 धन्यवाद लक्ष्मण खाद्य खेला कथा कि राम खेला कथा ले ननी हो तो गर्भ गंजन नरहरि गर्व न सहंती कहारी जे कोनोसी लोक गर्व कले भगवान सही नै पारे तो कर्ण भाभी थिला जे मोठारो दानी किए नै न बोली कर गर्व करूथिला तो कर्णर गर्व चुना करबा पई प्रभु नारायण काना कले गो आगो से ही समय रे देखते नारायण आगो छद्मवे सब से ही देखले धारण आगो कर्णर पूरा को देख करिले से हो गमन विज्ञान ही बोली देख नारायण सुजन हो सुन सुजने देई मन पुराण हो तो कहूची पुराण गर्वचना करबा पई प्रभु नारायण छद्मवे
ବେଶ ଧାରଣ କରି ଭିକ୍ଷା ମାଗବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ କର୍ଣ୍ଣର ଘରକେ। ତ ସେହି ସମୟରେ ଭଗବାନ ଛଦ୍ମ ଅର୍ଥ ହେଲା ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶ କି ତୁମେ କାଣା ମାଗୁଛ ମାଗ ବେଲେ ତ ତୁମେ ପରେ ଯାହା ମାଗିଲେ ତୁମେ ଦାନ କରସ ମୁଇଁ ତମକୁ ଗୋଟେ ଜିନିଷଟେ ମାଗି ଦେଇପାରବ ହଁ ଦେଇପାରିବି ଆସ ପହିଲା ମତେ ସତ୍ୟ କର। କର୍ଣ୍ଣ ରାଜା ସତ୍ୟ କରିଦେଲେ ଭଗବାନଙ୍କ ଠାରୁ ତ ଠିକ ଅଛି ମୁଇଁ ତୁମର ଘରେ ଖାଇମି ଅଛି ଅନ୍ନ ଖାଇକରି ଯିମି କିନ୍ତୁ ମୁଇଁ ମାଂସ ଭୋଜନ ଖାଇକରି ଯିମି। ତ ସେ ସମୟରେ ରାଜା କର୍ଣ୍ଣ ବୋଇଲେ ମୁଇଁ ତ ଭଗବାନଙ୍କର ପୂଜା କରସି ଆମ ତ ଲେସୁନ ପିଆଜ ଲାଗୁନ କିଛି ଆମ ଘରେ ଚଳିବ ନାହିଁ আর মাংস কেনবানো যে অতিথি হইলে নিরাশ সকল ধর্ম হেব না বলার বলার চলবা কি নাই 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 যদি মাংস খাইব ঠিক আছে আমি জঙ্গলରୁ মারি করে আনতমা যেহেতু তুমি ব্রাহ্মণ লোক যদি কহলা বলে করবা কি তো পড়বা নাই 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 মুই গররা বুকা মেলছা মাংস মুই কিছু নাই খাই হাতি শিকার খাবো নাই নাই जिन पुआटा तोर घरे बढ़ुची विशिकेशन से पुआ के तू काटबू रांधी कर देबू मुई खाएनी और मुई घर के जिमी सुनी करी कर्ण राजा आश्चर्य हो गले जिन पुआ पाई मुई लखे शिव पूजी करी मुई पुआ पाई छे से पुआ के मुई काटी कर रांधी कर देले तुमे खाएबो नहीं प्रभु इटा मोर द्वारा नहीं पारे ठीक अछि मैं तार मुई भागु छती होई गलो मिथ्यावादी राजा नहीं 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 मूड तो मुई धुई छे ना खुराबा के मुई नहीं डरे जदि कहूछ बोले मोर पुआ के मैं काटी कर देबे किंतु मने रखिता राजा तू काटला समय तोर आखि रे लुह नहीं आसती अरे भी पेनले बार बार कता प्याज काटू छे मुंडी के अलगा करबू गंडी के अलगा करबू और मोके कलजा कलजा भाजी कर देबू गोड़ के अलगा करबू रांधी कर तोर पुआ के देले मैं खाएबे केते आश्चर्य कथा जेन पुआ के गुटे मां जन्म करिथिबा से पुआ के काना काटी कर रांधी कर अलगा लोक के दे परबा किंतु सत्य राजा थिले कर्ण बोली करी तार पुआ विशिकेशन के रांधले आ भगवान के अनबा पई देथि तो भगवान कहले जे तुमे चारटा थाली रे काढ हां हमें तो तीन लोक छ चारटा थाली नार गोरे कुकुर के दम के तो प्रथम इटा इटा गोटे भकुआ लोक इटा इतार मुंडो फुंडो किछि काम नै देथिबा बोली करी इटा राजा भाबु छ एटा मैं मोहलिया सोलीटा बोरा आमे अछु तीन लोग हमर पुआ के जन्म करी कर आमे तार मांस आमे खाइबा पई भी राजी हिचु ई चतुर्थ थालीटा के खाइबा तो बोरा बामन तो भगवान काने कहछन तोर पुआ विशिकेशन खाइबा सुनी कर राजा आश्चर्य पागल ही जीवे राजा मोर होय जेन पुआ के मैं काटी छे से पुआ केनता कर मांस खाइबा मुई काटी छ आरो तुई जदी भक्ति मनरे भगवान के मांसो बोले निहाती भाबरे तोर पुआ आसबा मार ममता पण तो छाई सुख दुख दुनिया रो आसर आसे तो मार ममता मानबा के भगवान डाक बाइला के जते डाकी देले विशिकेशन संगे संग फेरी आसले गो एटा गर्व करिथिले बलि राजा कर्ण राजा बोली करी भगवान ताको परीक्षा करबा पाई जेथिले काना लिखिथिले आज्ञा जानसो निजे मोले निचके चिहासी आर चिहासी कहा के एंता जने लोग मरी जाईछि जे सीते जाईछि दिहा की कांडे बते विशिकेशन जते बेले मरी जाईछि समस्तंकर देहटा मां बापा तंकर राज्य रे जते लोक देह पूरा थरी उठुतिला एटा होछि से विशिकेशन रे अरे एही परि जानो ए पुराण विधान बुद्धिले क्षमा करो हे सभाजन जानी तिली मुही समारे देली कही आज्ञा जहाँ जानी तिली मुही समारे देली कही सुजन हो सुन सुजने देई मन पुराण हो मैं तो कहूची पुराण रा मेरा हर बर ये बेकरार है कहो ना प्यार है इतिर बाध्य सते तुम्हें बजे जानस जे एंता गाना माने कहू छी देखना तो तर कला हे करम जप तर
যদি জনে লোক ଥିଲେ তো বহুত সময় হেবা যদি বলুকি না রাম নাম ভজি ন পারিলে কুল চন্দ্রমারে বাঁধি নেইব যম ସେହି କାଳ ଯମ ବଳ ଦାରୁଣରେ ନ ଜାଣ ଇ ଦୁଃଖ ସୁଖ ବାଛି ନେବ କଞ୍ଚା ରଖିବ ପାଚେଲା ଦେବଟି ଦାରୁଣ ଦୁଃଖ ଆରେ ପାଗଳା ମନ ଆରେ ଅଧମ ମନ ବେଲ ଥାଉଜ ପରାମ ନାମରେ বেল থাউজ পরাম নামরে আরে পাগলা মন সখা হো ভজু কিনা রাম নামরে কুমর বলু কিনা রাম নাম ভজি ন পারিলে কুল চন্দ্রমারে বাঁধি নেই জীব যম সেই কাল যম বড় দারুণরে ন জাণ ই দুঃখ সুখ সেই যমরাজার কিছু নিজে সখা সেতি লাগি শ্লোক মাধ্যমরে গোটে পদ কহিলে সংসার সিন্ধু রূপিণম মীন রূপিণম মানবা জঞ্জাল জাল রূপিণম কাল রূপিণম ধীবরা শ্লোক বলিলে হবনি সখা শ্লোকর ভাব অর্থ দরকার সংসার সিন্ধু রূপিণম সংসার কহিলে পৃথিবী সিন্ধু বলন্তে হেলা সমুদ্র পৃথিবী সারা গোটে সমুদ্র সঙ্গে সমান মীন রূপিণম মানবা মীন বলন্তে মাছ মানব হেলে মଣିষ তো এই সমুদ্রর মাছ হেলে মଣିষ মানে জঞ্জাল জাল রূপিণম কাল রূপিণম ধীবরা জঞ্জাল জালটা জনে বিছাই দিয়েছেন সখা সে হেলে কি না সাক্ষাৎ সঞ্জীবনী পুরর রাজা হেলে যমরাজ যমরাজা কাহার দুঃখ জানতি নাহি সুখ জানতি নাহি বালু তো জানতি নাহি যৌবন জানতি নাহি না বৃদ্ধ অবস্থা জানতি নাহি যাহার কপাল লিখন অনুসারে সময় আসলে তাহাকে নেইকরি গলে সখা তো যদি জীবনে যদি ভবসাগর যদি পারি হবা লাগি হেলে রাম নামকে সদাবেলে উচ্চারণ কর বলি করে অন্ধবিম হই কহিলে সখা এই জীবন গোটে পান ফুটুকারে ফুটুকি গলা তো গলা অটকি গলে পবন সটকি জীবুরে বুড়ি জীবা লীলা খেলা জীবনটে অছি বলি মোর বিল্ডিং মোর কার গাড়ি মোর পরিবার মোর টঙ্কা পয়সা মোর গাড়ি মোটর বলুছু সখা হেলে আসিছু একলা জিমা একলা আসিছু একলা জিবুরে নঙ্গিলা হেই কেহি নাই যাও তোর সাঙ্গে বাবুরে জলি জিবা তোর দিহি মশারি ভুইকে বুহিনে লাভেলে কেহি নাই যাও সঙ্গে কারাম নাম সঙ্গ তহরে জীব খণ্ড কাঠ দেবে আরে পাগলা মন আরে অধম মন বেল থাউজ পরাম নামরে বেল থাউজ পরাম নামরে আরে পাগলা মন সখা হো আমি আসিছু একলা জিমা একলা সখা কিছু ধন সম্পত্তি কিছু বি নু কেবল যা বলে খালি গোটিয়ে জিনিস যা রাম নাম যা আউ কোনসি উচ্চারণ পদমান বি নাই যে সখা তো সেইপরি ভাবে যদি জনেকর মৃত্যু হয়ে গলা তাপরে কাଣା করুছন সখা
ই 3 দিন তেল 10 দিন দশা 11 দিনরে কাম কাম সরি গলে কিয়ে পচারিবা তাপরে হেবু মশান ঘর ঘর হনি যে কান্দবা মুড় পিটি লোক দেখানিয়া কথা 13 দিন গলে শিকার ভাত খাইবা খুঁজবানু ঘয়েতা আরে পাগলা মন এহা অটে বিধির বিধান হে এহা অটে বিধির বিধান হে আরে পাগলা মন সখা হো দুনিয়ারে কেবল গোটিয়ে জিনিস সৎ সখা হ্যালো যে সুখ প্রাপ্ত হৌন দেখবার হরি হরি বল আমার আজ্ঞা হেলে দণ্ডপ্রিয় কলাকার যে দণ্ডপ্রিয় কলাকার থিসি যেতে দূরে হেলে বি ডণ দেখি যাইছি সখা আমার আজ্ঞাঙ্ক সর্বপরিবাঙ্কর মঙ্গল হৌন দেখবার হরি হরি বল 3 দিনে তেল 10 দিনে দশা 11 দিনরে কাম কাম সরি গলে কিয়ে পচারিবা তাপরে হেবু মশান সখা হো 3 দিনে তেলটা সরি যা 10 দিনে দশাটা সরি যা 11 দিনরে কাম সরি সারলা পরে সেই পিণ্ডটা কানা হেবা পিণ্ড ব্রহ্মাণ্ড একমত তাহা জানন্তু সুজ্ঞানী পণ্ডিত পিণ্ডটা পিণ্ডর উপরে নাইতে সখা ভূত প্রেত আত্মা হিগিরি ভটকতি আত্মা হিগিরি ভটকুথিবা সেতির লাগি কহলে যে রাম নাম উচ্চারণ করে মন যে এ ভব সাগর তোতে প্রভু রক্ষা করবে বলি কহলে সখা তো এটা ଥିଲା ଅନ୍ଧ ଭୀମ ଭୋଇଙ୍କର ଲେଖା ତ ଏବେ ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ବୃନ୍ଦାବନରେ ରାସଲୀଳା କରିଥିଲେ ତ କେନ୍ତା ଭାବରେ କରିଥିଲେ ସଖା